रिकॉर्डिंग स्टूडियो घोरावल सोनभद्र। चौरचा जवानी के तोहार बरियार बा, एक बेरिया जैतू यहाँ इंतजार बा। ए मैडम सुना यहाँ इंतजार बा। चौरचा जवानी के तोहार बरियार बा, एक बेरिया जैतू यहाँ इंतजार। हिजा होला ए गोरी गजब लीला, लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला। लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला। लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला। प्यार से कहेला सिंगरौली जिला, रौली जिला। जैबू घोरावल चितरंगी चाहे तमाई, देवसर करसुआ में चली नाही नंगई। सुनो चली नाही नंगई। जैबू घोरावल चितरंगी चाहे तमाई, देवसर करसुआ में चली नाही नंगई। चली नाही नंगई। याद करबू रहे कवनो ब्रांड मिला, लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला। लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला। लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला। सिंगरौली जिला, प्यार से कहेला सिंगरौली जिला। एहिजा के लोग सभे होला धरोहर, मनीष तिवारी के लाग जाई मोहर। सिंगरौली के रंगबाज बड़े हो। एहिजा के लोग सभे होला धरोहर, प्रदीप उमेश के लाग जाई मोहर। लाग जाई मोहर। करे के नाम कवनो सिकवा गिला, लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला। लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला। लोग प्यार से कहेला सिंगरौली जिला।